अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आपका अपना काजी अब्दुल सत्तार। जी हाँ, इस वक्त हम अपना शिकारपुर रोड पे हैं और आज का जो हमारा व्लॉग है वो स्पेशल ख़ास व्लॉग है। और आज हम जहाँ जा रहे हैं वो हमारे अपने रिश्तेदारों का इलाका है, हमारे अपने रिश्तेदार हैं। रैस से कालू खां उठानों के गाँव जा रहे हैं, वहाँ से फिर होते हुए फिर इंशाअल्लाह जहाँ किस्मत ले जाएंगे तो वहाँ फिर इंशाअल्लाह जाएंगे। और मेरे साथ है मोहम्मद नादिर भट्टी साहब। कराची सिंध में, समुंड सिंध में, दरिया सिंध में, मंचुर किंजर वाह सिंध में, मिठा जरजा पाणी सिंध में, लूण कोले जूं खाणियूं सिंध में, थर बर कचो काचो झर झंग जबल सिंध में, साईं ॻाढ़ी वारी कारी सिंध में, महिनत कश हारी सिंध में। यार पोइ बि सिंध पोइते छो आहे, इहो आख़िर कंहिंजो ॾोह आहे, पोइ बि सिंध पोइते छो आहे। महिनत कश हारी सिंध में, मौसमूं बि चारई सिंध में, ज़मीनूं मोचारियूं सिंध में, कणक कपह कमंद गुआर ज्वार चणा मटर साग सरेंजा सारियूं सिंध में, भाॼियूं बि मोचारियूं सिंध में, कद्दू करेला भिंडी बसर मेहा वाङण बेह पालक आलू टमाटा मिर्च सावा धाणा सिंध में, फ्रूट बि सभु सुपर सिंध में, अंब अंगूर केला नारियूं सूफ़ी ॿेर सूफ़ सिंध में, आलू बुखारा फारवा सिंध में, गिदरा छायूं सरदा सिंध में, लीमा ज़ैतून ज़रदालू कई खजन जा बाग़ सिंध में, लीमा ज़ैतून ज़रदालू कई खजन जा आहिनि बाग़ सिंध में, आहिनि लातेदाद सिंध में, पोइ बि सिंध पोइते छो आहे, इहो आख़िर कंहिंजो ॾोह आहे, पोइ बि सिंध पोइते छो आहे। साईं लाल कलंदर सचल साईं भिटाई जहिड़ा घोट सिंध में, लाल कलंदर सचल साईं भिटाई जहिड़ा घोट सिंध में, नूरी निमाणी सोणी ससवी मारी जो बि ॻोठ सिंध में, माण्हू अहिड़ा भला सिंध में, मोरड़े जहिड़ा भला सिंध में, मोरा खां ऐं पला सिंध में, गैस गफ़ार पेट्रोल ऐं तेल जा बि तला सिंध में, पोइ बि सिंध पोइते छो आहे, इहो आख़िर कंहिंजो ॾोह आहे, इहो आख़िर कंहिंजो ॾोह आहे। हा साईं ॿुरा शोरा जमाली बुघिया ख़ासकेली सिंध में, पोइ बि सिंध पोइते छो आहे, दादू मेहड़ सखर सन सेवण सिंध में। हा साईं पोइ बि सिंध पोइते, हा साईं मन जो लिकायो आहे, आ सच जो सोई साथ ॾींदो जेको हूंदो हिलाली बचो आहे, रही न आहे सचाई सहाफ़त में बि सवन में को सचो आहे। तोखे सच जो आहे हलफ़ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी, तोखे सच जो आहे हलफ़ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी, तूं धुंध खे थो धूड़ लिखी, तूं रड़ियुनि खे थो रूड़ लिखी, तूं राति खे थो ॾींहुं लिखी, तूं माक खे थो मींहुं लिखी, चब माल मिलियो अथई गंज गफ़ार तूं गिदड़ खे थो शींहुं लिखी, चब माल मिलियो अथई गंज गफ़ार तूं गिदड़ खे थो शींहुं लिखी। यार अॻे त ॾाढो ॾुबरो हुई, हाणे बुत बि तुंहिंजो मचो आहे, ती पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो पंहिंजो मुंहुं अछो। धन्यवाद।